महिला के निर्मम हत्या कइल गइल बा और गन्ना के खेत से 100 बरामद भइल बा। जैसे जैसे ठंड बढ़ता वैसे वैसे हत्या के सिलसिला भी बढ़ता। कुछ दिन पहले मीरगंज थाना अंतर्गत जिगना गांव के समीप एक महिला के हत्या कर दल गई रहे, जौन महिला के पति ही कातिल निकलल। हालांकि पुलिस उ महिला के पति के गिरफ्तार कर जेल भेज दिलस। ताज़ा मामला बा बैकुंठपुर थाना क्षेत्र के गम्हारी गाँव से गन्ना के खेत से एक अज्ञात महिला के 100 बरामद भइल बा। जियो भोजपुरिया हम राजेश अभी बैकुंठपुर थाना के पुलिस एजा मौजूद बा। ई घटना के लेके हम जानकारी लेम। कैसे का ई घटना भइल बा? घटना भइल बा कि महिला के 100 गन्ना के खेत से मिलल। अब पोस्टमार्टम खातिर हमनी गोपालगंज लिखल बनी। माने का लागता, का अंदाज बा कैसे ई हत्या कइल गइल? महिला उनके खेत में बस घटना के पुलिस से खबर भइल, हमके गनी सब हमके सदर हॉस्पिटल आने सब पोस्टमार्टम करावे खातिर। कहाँ ई लाश मिल गए? गम्हारी गन्ना के खेत में। गम्हारी गांव में? जी हाँ, दियरिया। हाँ महिला के लाश बिछत हो गइल बा जी। कौन स्थिति में देखल जाता? जी मैंने कुत्ता उत्ता सियार वार खोखला के खा गए बा। हाथ भी नहीं खे? हाँ, एगो हाथ नहीं खे। तो देखी ई जन महिला के हत्या भइल बा ओकर तस्वीर तो नहीं दिखा सकत, चूँकि महिला के लाश जन बा छत बिछत बा। जानवर के द्वारा ओ महिला के लाश के छत बिछत कर देवल बावे। एक हाथ भी नहीं के और महिला के अभी तक पहचान भी नहीं के भइल। वीडियो रुआ ज़्यादा शेयर करी, वीडियो रुआ यूट्यूब फेसबुक पर देखे के मिली। धन्यवाद।